जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो काजल के रसोई में आप सबके बहुत बहुत स्वागत हे। और आज हे शनिवार के दिन, और शनिवार के दिन और रविवार के दिन यहाँ हमर मन के ऑफिस के छुट्टी रथे, लेकिन कुछ कुछ काम ला निपटाए बर आना रथे। तो मैं आ गे रहेंव ऑफिस, और ऑफिस में आके देखेंव तो लाइट बंद रहिस हे, तेकर वजह से पीछे वाला एरिया में आ गे रहेंव। तो यहाँ ये सुंदर सुंदर देख सकथो, कितना सुंदर दिखत हे। इस टाइप के फल यहाँ फले रहिस हे, लेकिन ये फल के बारे में तो मोला बिल्कुल भी जानकारी नहीं रहिस, एकर वजह से मैं नहीं तोड़े हूँ। अब अगर आप मन ला पता होही तो मोला कमेंट करके जरूर बताहू कि ये फल के नाम का हरे। ओकर बाद मैं लग गे रहेंव सीताफल ला तोड़े बर। यहाँ बहुत बड़े बड़े सीताफल फले रहिस, जब मैं देखे रहेंव कुछ दिन पहली, तब लगथे बाबू साहब मन सब तोड़ के ले जा चुके हे, तो कुछ बचे हे जो मोर नजर में आइस हे, ओमन ला मैं तोड़ ले हूँ। ये देखो कितना सुंदर दिखत हे और कितना छोटा छोटा है। ये देखो संगवारी हो, सीताफल से किसम किसम के मिठाई रेसिपी वगैरह बनाए जाथे, लेकिन ये एकर फल ह थोड़ा सा छोटे रहिस, ओकर वजह से मैं खाने के लिए रख ले रहेंव। यह पका के खाए के काम आही। ये देखो, और ये हरे मोर ऑफिस के पीछे वाला एरिया, कितना सुंदर दिखत हे, देख सकथो। खाली रहेंव, एकर वजह से ये व्लॉग वीडियो ला बनात हों संगवारी हो। डेली के डेली मैं रेसिपी वाला वीडियो ला तो नहीं डाल पाऊँ, ओकर वजह से मोला लगिस कि इस टाइप के वीडियो भी डाला जाए। तो संगवारी हो, आप मन मोला इस टाइप के वीडियो के लिए भी सपोर्ट करहू, ताकि मैं और अच्छा अच्छा वीडियो डाल सकूं। और यहीं पर आए रहेंव तब मोला पता चलिस कि लाइट आ गए हे, तो सब झन बाबू साहब मन भी बाहर में बैठ के ही काम करत रहिस हे। तो मैं भी वहीं पर ही कुछ काम ला निपटा हूँ। ये देख सकथो, यहाँ पर बाबू साहब मन सब बैठे हुए हे, लाइन बंद के वजह से सब बाहर में ही काम करत रहिस हे। ओकर बाद आ गे रहेंव मैं घर, घर में आए रहिस हे छोटे से परी। तो संगवारी हो, आज के मोर ये व्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहू और मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से कर दुहू। धन्यवाद।